जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िन बहिनी के ब्लॉग में आप मन के स्वागत है। बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम। छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, हमन जात हवन फैंसी, आखिर में। कहाँ फैंसी जात हन? अरे, झूठ बोला नहीं। अउ हमन हा का तैयारी भी करत हन, कमेंट में बताहा दे। एकरो तैयारी करत हवन, दिखाबो, बने रहो व्लॉग में। ये छोटी के मोबाइल हरे देखो, अउ हेमा झाड़ू पोछा करे, झाड़ू लगा। अउ दादी बैठे हवे। बहन पूजा को कॉल कर रही है, उठा रही है। धूम मचा ले धूम। अरे यार, यामिनी फोन लगा से नहीं उठा। बोला कहीं वाला की। अपन नानी। आई, काय हो? ए, चालू है ना? ए, बुबू। पर मोबाइल कहाँ है भाभी? फोन लगा के अब्बड़ दिन बाद ऑटो में जावत हवन, है ना? अब्बड़ दिन बाद जात हन ना, वरना हमन गाड़ी में ज्यादा जात है। अरे, उठा मत दिखा दा। ए, फुग्गू, फुग्गू देख तो रे, रे, देख। पुरु, पुरु, पुरु। संगवारी हो, देखो, पूजा अंगूठी लेवत हे। यामिनी लेवत मोर। ए दीदी देख लाल हमला इतना सारा सामान रखे, दीदी दुकान हरी। हाँ, फुल दुकान। मैं कितना सारा सामान लो यहाँ पे, बहुत सारा। एक एक जन के लेके लाबो ना घर जाके। घर जाबो। कतना बन, बहुत ले दे दे भाभी, बहुत ज्यादा ले दे दे। मुँह लुकावत हे। संगवारी हो देखो। मात्र 10 रुपया। चलो मैं ले लेता हूँ जल्दी जल्दी। संगवारी हो देखो, ये दे ले हेवे, ये दे। हमका तेल वेल सब ले हवन। लइका धर के आए हैं, देखो, यहाँ। लइका रो रही है। ये दे फैंसी मारे ने दे। खाबो खाया। चल नया एक ठन ला देख ला, तोर ला देख ला, ते काय काय दे। ये दे बैग ला ली सभी भाभी है। आई। कतना करे भाभी हो? अरे हो देखो, ये ला ले हेबे। अरे क्रीम दोनों को लगाबो, बहुत लगाथा जल्दी के लिए। अउ काले जल्दी जल्दी देख ला भाभी। बने दे दे, वो बने दे। अनोनी पर काजल दे दे। संगवारी हो, एला छोटी मन ले हेवे। एमन इतना ही सामान ले हे। 5 बजे आ जाते। पहली ले डरे रिहिस एमन ह। ले लिया। खाना, खाना। काला, अभी सेवन के थे, अब आता पता नहीं के बजे। अब पूजा के ला नहीं देखला हूँ।